हाँ गा भाई, तैं सुने हस? का रे? सुने हव, सरपंच के डौकी ह ना, काकर संग भाग गे हो। सही रे? ए, मैं ह तो ओमन ला खवा बारी डहकाए हंव। कतका दिन के यहाँ तो ओमन के सांठगांठ चलत रिहिस कस लागथे। ए, भागही नहीं त अउ का झांट करही घलो, अई? सरपंच के देखे हवा, खड़ा तो घलो नहीं होवय। ए दारी के सरपंची मा। ले तो झांट, सरपंच अभी गम नहीं पात हे। ओ सरपंचिन ल बहिरेच बइठे के कहत हे। हाँ। त? चुप, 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 सारा। सरपंच आत हवे, चुप। ए, ए, ए। कैसे हे डॉन? अउ रिंकू, सब बढ़िया बे? बढ़िया सब सरपंच। सब बढ़िया सरपंच साहब, लेकिन मैं सुने हंव ना, काकर डौकी काकर संग भाग गे। ए, राखे नहीं सकी त नी भागही ओ झांट, हैं? डौकी राखे के सक नहीं सारा मन ला। कछु गलत कहत हे डॉन, कछु गलत कहत हे बतावा। ना सरपंच साहब। डौकी कतका बेर कहाँ जात हे, कतका बेर कहाँ लात हे, हाँ? कतका बेर का करत हे, ये सब ला बइठ के जाने बर लागथे, समझे? इसने नी चले घर द्वार ह। हव। जाना हो हे डॉन, डौकी ह ना, अरा ढिला गेरवा नो हे, साले ल गेरवा माने बर लागथे, तभे नी भागे। त सारा मन के वही छलाड़ खड़ा नी होई त नी भागही हो झांट हो, हाँ? लेकिन न सरपंच साहब, अब भाग गे त भाग गे कह देवा, अई? गोठ ला ज्यादा नहीं तीरना चाहिए काय हो, अई? दबा देना चाहिए। सही बात। बदनामी हे ना हो। कैसे नी बदनामी होही लाड़, हाँ? ए गोठ ला पूरा गांव वाला फोर फोर के बताहां मैं। बदनामी एक दिन निकलथेच हो, पानी के आगे उकलाबेच करथे। लेकिन सुर सुन लवा सरपंच साहब, काकर डौकी काकर संग भागे तेला हो। ए, अब लाड़ सीधा गुड़ी में सुनिहां मैं, देखा तो रहिहा। काकर डौकी काकर संग भाग गे हो। उई, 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 उई। काकर डौकी काकर संग भाग गे हो। ला, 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 ला। ए हे डॉन, ए रिंकू, तहूं का रे, चला रे। काकर डौकी काकर संग भाग गे हो। काकर डौकी काकर संग भाग गे हो। काकर डौकी काकर संग भाग गे हो।